करबे देखबे मोरी गोइल कारी इको ओकर खानदानी कुछ चलल लावता उहे कइलस ओकर फुवा उहे कइलस जिसे मेहरारू अपनी घरे कोनो परिस्थिति में रही सो मगर जब दूसरा के घरे जाली सो तो हजार गो लगली सब भावे करे जैसे अपने घरे जब आटा साने लिसो तो पसेना टप टप चुवत रही मगर जब दूसरा के घरे जाली तो कहे लिसो बाप रे बाप ये कितना गर्मी होता होगा ओकर घर लाइट नहीं का तू को देखब जे लाइट बड़ा जब काट हो जब के हित न के आवे करले न कन काहे बच्चो दबा लाइट काट देले सब तलू मेहरा हुआ कही अरे बाप रे बाप हमरी गांव तो एक मिनट लाइट ना कोटेला हो देखबू जे कितना गर्मी तो बहुत करता अपन ब्लाउज खोल के फेंक दी तलू मेहरा हुआ कही अरे बाबू रे तनी हो लाइट वाला तने फोन करबे देखबे मोरी गोइल कारी बिल्कुल हमने के घर में होला हमने की बेटी बहन ये सब बोले जब कोनो रिश्तेदार अक्सर आवेला तो लाइट में कट जाला ये सब चीज मानल है जैसे कोनो कोनो घर में हमने के परिवार में जब शादी विवाह होला जैसे आजवे हमने के भैया के यहाँ मुंडन बाबू के ते मुंडन में कुछ मेहरारू ऐसा आइल ऐसा ओकनी के और कोनो चिंता नहीं के खाइल के पियल के आइल के गोइल ओकनी के एके चिंता रहेला केकर मंगलसूत्र बड़े बड़े केकर कान में के पहिन के बड़े बड़े आइल बाकी घर जाकर लहरा लगा अपनी बात आ रहे कौन कुटब के हमरो को बन तो जब ना मोगिन के बर्दाश्त होला तब पूछियो ले से कहली सो दीदी कौन के बनल का तू कह हो देखबो बनवानिया का करी तू कह हां पैसा करीबा त बनी ना तू कहां पैसा करीबा हो उ त आई बीजे बाबू कमाता नहीं ना मास्टरी के नौकरी करी ले उ सारा लइकन की पढ़ाई में झोंका जला उ त हमर बुढ़िया को बकरी रखल रहनी ना उहे बकरिया बेच के चना को कबो कबो हमने की परिवार ये चीज बोलेला कुल हमने की घर में होला ना जैसे कबो कबो हम एगो वीडियो बना कर डालनी एगो संदेश देले बनी क्योंकि हमने के घर में हमने के परिवार में हमने के गांव में हमने के शहर में जब कोनो लड़का लड़की जब प्यार करेला सन जिससे घर से भाग जाला सन चाहे अपने प्यार की कामयाबी जब पा जाला सन तो है मर्दन के कम भी रहल बाकी हम मौगिन के ढेर भीड़ रहल तो बिहाने मेहरारू कहली सो ए बहिना ये ना सुन ना भी तो जब वो ये तक कोई का हो का कहत कुछ नहीं मैंने कोई हमरा पूर्वज से बना डर तू कोई एगो बात जननी हो तो हो ये दादा जननी हो तो देखलु रास्ता चलत रहता बुझाचल लोकेशन कांड करी हो बुझ मूड़ी गड़ाइए दिहल सब तो ये तने बतिया कर तोर में एगो तीसर की मेहरा हुआ जी तू कही का जी का बतियावत नहीं लो तू कोई बाप रे बाप आवेले जे खेला करे इहे न